सबक नंबर 3 हुरूफ़े मुरक्कबात। हिदायत नंबर 1, तलबा को हुरूफ की बदलती हुई शक्लों की अच्छी तरह पहचान कराएं। हा की मुख्तलिफ शक्लें जैसे हा, हा, हा वगैरह ज़हन नशीन कराएं। हिदायत नंबर 2, इन हुरूफ को पढ़ाने का तरीका यह है कि हर हर्फ को अलहदा अलहदा पढ़ाया जाए। जैसे ह अलिफ, ह को ह अलिफ, मिन को मीम, नून, रुसुल को रा, सीन, लाम और यगीज़ को या, गईन, या, ज़ा पढ़ाएं। आइन अलिफ, हा अलिफ, क़ाफ अलिफ, कैफ अलिफ, शीन अलिफ, या अलिफ, साद अलिफ, लाम अलिफ, लाम अलिफ, नून अलिफ, ज़ा अलिफ, ता अलिफ, दाल अलिफ, ता अलिफ, फा अलिफ, मीम अलिफ, वाव अलिफ, हा या, आइन या, खा वाव, क़ाफ रा, कैफ रा, शीन या बा, हा दाल, या सीन, सा मीम, ता रा, लाम मीम, क़ाफ वाव, कैफ लाम, क़ाफ लाम, बा हा, क़ाफ दाल, फा या हा वाव दाल, नून दाल रा, क़ाफ वाव मीम, कैफ अलिफ, नून, बा आइन दाल, रा जीम सीन, रा या बा, क़ाफ अलिफ लाम, रा जीम लाम, गईन या अलिफ, वाव क़ाफ आइन, बा, लाम, गईन,
नून फा सीन खा लाम ता कैफ ता बा गैन ضاد बा नून मीम वाव ता ता जीम را या अलिफ गैन नून या ता ऐन बा दाल अलिफ वा लाम मीम طا را فا كاف عين نون دال ها را ألف تاء ها ألف ثا يا ميم كاف نون تا ميم ألف فا ألف كاف يا قاف ضاد يا عين ذال ألف باء باء سين باء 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 ها يا جيم غين شين ألف واو تاء باء غين ألف فا لام واو ألف يا ألف يا ميم يا ثا ألف قاف يا عين لام ميم نون شين فا ألف عين تاء ألف صاد لام ألف حاء ألف نون قاف ألف تاء لام تاء شين ألف باء هاء تاء قاف ألف تاء لام
मीम बा रा कैफ अलिफ मीम क़ाफ अलिफ ऐन दाल अलिफ ضاد عين ألف فاء ألف ألف صاد ألف باء كاف ميم ألف ياء ميم ألف نون ألف باء جيم هاء ألف لام تاء باء فاء ألف حاء شين تاء باء